जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, मैं ह दूसरा हफ्ता के डाइट चार्ट के साथ आ चुके हवं। आज पूरा दिखाहूं मैं सुबह से लेकर रात तक का का खाथव पीथव, काय करथव तेन ला संगवारी हो। तो आप मन ह वीडियो ला ध्यान से देखहू, अउ आप मन ह बेसिक वाला हफ्ता ला नहीं देखे हो ना, तो आप मन जाके देख लो, ओमा मैं बताए हंव कि कैसे कैसे खाना पीना है तेला। अउ ये दूसरा हफ्ता हरे संगवारी हो, जेमा कैसे कैसे खाना पीना है तेला मैं बताहूँ। तो चलो देखथन कि मैं करथव का। तो संगवारी हो, सबसे पहली मैं ह सो के उठ जाथव। जितना भी टाइम हेबे, मैं ह टाइमिंग नहीं बताऊँ, आप मन अपन हिसाब से उठ सकथव। कोई फिक्स नहीं, 6 बजे, 5 बजे, 4 बजे इसे उठना है, इसे करके आप मन कतनो टाइम भी उठ सकथव। ओकर बाद मैं ह जाथव फ्रेश होए बर। ओकर बाद आगे मुँह कान ला साफ सुथरा कर लेथव। फिर मैं ह आधा घंटा या फिर 15 मिनट बाद अपन जेन वजन हेबे तेन ला चेक करथव संगवारी हो, काबर कि जब फ्रेश होए रहिबे ना, ओकर जस्ट बाद करबे ना वेट चेक, तो गलत बताथे, मतलब कि 1 किलो, आधा किलो ऊपर नीचे हो जाथे। लेकिन जैसे ही फ्रेश हो जाबे, ओकर 15 मिनट, आधा घंटा बाद जब चेक करबे ना, बिना कुछ खाए पिए, तो वो जेन वजन बताथे ना, तेन एकदम परफेक्ट रहिथे। तो आज के वजन आप मन देख सकथव, मैं ह 65-45 हव संगवारी हो, अउ वो दिन मैं ह जादा रहेंव, 67-95 रहेंव लगथे मोला। दूसरा दिन के वीडियो ला आप मन देख लो, पहली वाला एकर वीडियो है तेन ला। ओकर बाद मैं ह आ जाथव किचन में, तो किचन में मोर रखा है विनेगर, एकदम फट से याद आही पानी के साथ करके ना, मैं किचन में रखथव अपन विनेगर ला। तो मैं ह ए जगह एक गिलास पानी ले ले हवं, अउ एमा मैं ह एक ढक्कन विनेगर ला डाल के पी लूहूँ संगवारी हो। तो ये एप्पल साइडर विनेगर हरे, आप मन ला ये आसानी से फ्लिपकार्ट में मिल जाही, काबर कि मैं हमेशा से फ्लिपकार्ट में चार-पांच बॉटल होगे मंगावत, तेकर नाम से फ्लिपकार्ट में मिल जाही, इसे करके बतात हव। बाकी मेडिकल स्टोर वगैरह मन में मिल जाही। अउ मैं ह अकेला बैठ के पीथव, अउ ये जगह वीडियो बनावत हव ना, तेकर नाम से खड़ा होके पियत हव। अउ एकर टेस्ट कुछ अलग आथे संगवारी हो, मतलब कि कड़ू वड़ू नहीं रहय, लेकिन पानी में कुछ अउ अलग चीज मिला के पीबे त अलग टाइप नहीं लगथे, वैसने ही लगथे एकर टेस्ट ह। ओकर बाद मैं पी लेथव। फिर मैं ह आधा एक घंटा बाद चाय पीथव संगवारी हो, तो मोर चाय बनत हेबे, देख सकत हो आप मन ह। 8 से 12 बजे के बीच में मैं ह तीन गिलास पानी तो पी ही लेथव संगवारी हो। अउ मैं सुबह कुछ भी खाव नहीं, बस चाय पिए रहिथव, पानी पिए रहिथव, बस वही रहिथे। फिर आ जाथे हमर दोपहर के लंच करे के टाइम। तो एमा मैं ह 1 बजे से 2 बजे के बीच खाना खा ही लेथव। तो आज मैं ह चावल खावत हव और चावल के मात्रा ल देख सकत हव आप मन ह, एक कटोरी है और सब्जी के मात्रा भी बहुत कम हेवय। तो इतना में मोर पेट भर जथे, लेकिन एकदम पेट नहीं भरना रहय, उतना तो रहिथे संगवारी हो। ओकर बाद आप मन ह फिर से 1 घंटा बाद एक गिलास पानी में आधा चम्मच और एक ढक्कन डाल के पी सकथव विनेगर ला, अपन जैसे चम्मच में या फिर ढक्कन जैसे भी एमे डाल के पी सकथव। ओकर बाद हो जाथे संगवारी हो शाम के टाइम। तो शाम के टाइम में मैं ह फिर से चाय पीथव, काबर कि दोपहर में सोए रहिथव तो पानी नहीं पियव, लेकिन चाय पिए के पहले जरूर से पानी पीथव, फिर चाय पीथव। ओकर बाद हो जाथे हमर रात के खाना के टाइम। तो संगवारी हो, रात के खाना ह मोर 7 से 8 बजे के बीच होथे आजकल, लेकिन आप मन ह कोशिश करू आप मन के खाना 7 बजे होए, जेकर ज़्यादा वेट हेबे तेन मन ह, काबर कि जल्दी खा लेबे ना तो ज़्यादा अच्छा रहिथे, पचे के टाइम मिलथे संगवारी हो ज़्यादा। अउ मोर नहीं बनय तेकर नाम से मैं ह थोड़ा सा लेट हो जाथे, लेकिन मैं ह ना पहिली पक्का 7 बजे अपन जेन खाना रहय ना रात के, तेला मैं खा ही लेवत रहे हव। पर शादी होगे ना त थोड़ा से हो जाथे अंतर। अउ मैं ह ए जगह बनावत हव अंडा। तो अंडा में मैं काय काय डालत हव तेला आप मन ला दिखाएंव संगवारी हो। टमाटर और हे प्याज, फिर धनिया और दो अंडा हेबे। मैं दो अंडा के चीला खाथव या फिर भुर्जी खाथव या फिर मैं ह उबले वाले अंडा खा लेथव। ओमा डाले हव नमक अउ एला फेंटत हव। तो एकर बनाहूँ मैं ह चीला संगवारी हो। तो येला सिर्फ मैं ह अइसने ही सिंगल खाहूँ। अउ अगर आप मन के घर में भाजी वाजी बने हे ना, तो आप मन ह थोड़ा से भाजी भी खा सकथव एकर साथ में ही, काबर कि भाजी खाना ज़्यादा अच्छा रहिथे संगवारी हो। ओमा प्रोटीन मिलथे, एमा प्रोटीन मिलथे, तेकर नाम से। अउ आप मन देख सकत हो मोर तेल के मात्रा ला कितना कम हेबे, अउ नॉन स्टिक वाले में बनाए हवं। खैर, हेल्थ के लिए नॉन स्टिक जेन सामान हेबे ना, कढ़ाई वढ़ाई, तेन मन ह तो अच्छा नहीं रहय, लेकिन फिर भी मैं ह एमा बनावत हवं, काबर कि एकदम एमा हल्का से तेल डालबे तहन हो जाथे, चिपकय नहीं, तेकर नाम से संगवारी हो। अउ लोहा के तवा ववा में करबे ना तो पूरा चिपक जाथे, तेकर नाम से मैं थोड़ा से तेल डाले हवं अउ मैं बनाए हवं। अउ ये बन के रेडी हो चुके हेबे मोर अंडा के चीला हा। आप मन देख सकत हो। फिर मैं ह एला पलटा लेत हों संगवारी हो, काबर कि ऊपर भी थोड़ा से पकना जरूरी है। खैर, एकर रेसिपी ला आप मन ह जानत हव। अउ संगवारी हो, आप मन ह चीला के रेसिपी ला देखना चाहत हो, सूजी के चीला, अंडा के जगह आप मन सूजी के चीला भी खा सकत हो, तो ओकरो रेसिपी मैं जरूर से देहूँ, आप मन कमेंट जरूर करहू। तो फिर मैं ह एला खा लेत हों संगवारी हो, बैठ के थोक थोक करके खात हों, चबा चबा के ज़्यादा टाइम तक। तो संगवारी हो, आप मन ह ध्यान रखू, जैसे कि आप मन अंडा नहीं खात हो ना, तो आप मन ला ये नहीं करना है कि मैं रोटी खा लेता हूँ, चाहे चावल खा लेता हूँ, ऐसा नहीं करना है संगवारी हो। ओकर जगह में आप मन ह पनीर के उपयोग भी कर सकत हो खाए में, पनीर के भुर्जी उर्जी भी बना सकत हो। पनीर नहीं है ना, तो सूजी के चीला भी खा सकत हो संगवारी हो। आप मन ह कमेंट जरूर करहू कि हमन ह ये नहीं खान, वो नहीं खान करके। ओकर बाद मैं फिर से अलग से ओकर लिए वीडियो बनाहूँ। अब ये वीडियो उतना ज़्यादा प्रोफेशनल टाइप के नहीं बनिचे, पहली बार बनाए हवं, अउ सब चीज़ खुद ला करे लागथे संगवारी हो, तेकर नाम से ना उतना खास नहीं बन पाइचे, लेकिन मैं आगे से ध्यान रखहूँ अउ एला खास बनाए के कोशिश करहूँ। जेन तीसरा हफ्ता वाला रही ना चैलेंज है, तेन ला संगवारी हो। फिर मैं ह आधा घंटा बाद पानी पी लेथव संगवारी हो, लेकिन सब ला खड़े खड़े शूट करे हवं, तेकर नाम से खड़े दिखत हे, लेकिन मैं अधिकतर बैठ के ही पानी पीथव। फिर मैं ह थोड़ा से, ज़्यादा नहीं, 10 मिनट टहल लेथव। अउ संगवारी हो, आप मन ला जान के खुशी होही, जेन मन ला लगथे कि हमन ह एक्सरसाइज नहीं कर सकन, ये नहीं कर सकन, वो नहीं कर सकन करके, तेकर मन के लिए बहुत अच्छा ये डाइट हरे संगवारी हो, जेमा आप मन ह अपन वजन ला कम कर सकथव एकदम आसानी से। तो आप मन ह पूरा इसने ही फॉलो कर लूहू अउ रात में इसने टहल लूहू। लेकिन हाँ संगवारी हो, मैं ह ना कम से कम छत तो 10 बार चढ़ी जाथव, तब मोर इसने ही एक्सरसाइज हो जाथे। तो आप मन ह कुछ ऐसे प्रकार के कर सकथव, दिन भर में मैं 10 बार ऊपर नीचे कर ही लेथव। फिर हो जाथे रात, तेकर बाद मैं ह जब सोए के टाइम होथे ना संगवारी हो, फिर मैं ह विनेगर ला फिर से पी लेथव एक गिलास पानी में। तो संगवारी हो, ये वाले चैलेंज ला दूसरा हफ्ता के कौन कौन करत हे, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो, अउ अपन वजन जरूर से लिख देहू। अउ ये बहुत अच्छा डाइट हरे संगवारी हो, आसानी से कर सकथव। बस आप मन ला अपन जुबान में कंट्रोल रखना है, मतलब खाना पीना में एती तेती के कंट्रोल रखना है, बाकी फटाफट वजन ह कम हो जाही। तो जरूर से बताहू संगवारी हो, ये वीडियो कैसे लागिस। मैं अउ अच्छा तरीका से तीसरा हफ्ता के वीडियो ला बनाए के कोशिश करहूँ। अगले वीडियो ह आही सोमवार के। जय।